अच्छा, त तोला ये बात के पता हे, पहिली हमर जो पूर्वज रिहिस ना, तेमन बंदर के प्रजाति के रिहिस हे। हाँ सर, वो तोर शकल देख के पता चलत हे। मोला त अब्बड़ डर लागत बहिनी, मात्र चारे दिन बस बांचे हे या पेपर हा। हाँ बहिनी, महू ल अब्बड़ डर लागत या। ते कतका कन पढ़ डरेस बहिनी? मैं त अभी तक के दुए घांव भर रिवीजन करे हूँ या। कहाँ रे बहिनी, महू त अभी दुए घांव भर रिवीजन करे हूँ, तभो ल भुलाए भुलाए असन लागथे अब्बड़। लागथे बहिनी, ए दारी इही टूरा मन बने पढ़त तइसे लागथे, हमन तो ए दारी पिछुआ जाबो का तो। हाँ रे बहिनी, इही टूरा मन पहला ही ए दारी, अब हमन तो पिछुआबो। अरे डोब, तुमन ह कतका कन पढ़ डरे हो? कतका कन पढ़ डरे हो मतलब? तुमन पढ़े के शुरू कर डरे हो टूरी? अरे टूरा, चारे दिन भर तो बांचे हे पेपर हा। हाँ बे डोब, पेपर तो मात्र चारे दिन भर बांचे हे रे। अबे 4 दिन बहुत टाइम हे, अभी आराम से पढ़ लेबो ओतका ला। तुमन कतका कन पढ़ डरे हो टूरी? हमू मन नी पढ़े हन टूरा, अभी दू घांव भर रिवीजन करे हन हमन हा। अरे ददा रे, दू घांव रिवीजन? देखेस रे टूरी मन ला, दू घांव रिवीजन कर डरेन कहाथे, अउ कुछ उच नी पढ़े हन घलो कहाथे छे। अबे डोब, हमन कइसे करबो बे? ए टूरी मन तो दू घांव रिवीजन कर डरे हे रे। हाँ बे, अउ हमन तो पढ़े के शुरू घलोक नी करे हन रे। अबे इसने म तो हमन फेल हो जाबो बे, कुछ उच नी पढ़े हन। आज से भाई जाहूँ अउ तुरंत टाइम टेबल बनाहूँ अउ टाइम टेबल के हिसाब से रोज पढ़हूँ भाई, कम से कम ना 8 घंटा पढ़हूँ। अरे लइका लोग, तुम लोग चुपचाप क्यों बैठे हो, हैं? 4 दिन के बाद तुम लोग का पेपर है, तो सोझ बाय पुस्तक निकाल के पढ़ नहीं सकते क्या, हैं? अब ओती देख ले एक झन को, वो सूत रहा है। अरे गुड्डू, उठो, तुम लोग सूतने आते हो क्या यहाँ पे, हैं? अबे बोल्डर मुंह आदमी, उठ बे उठ, साले मैडम आगे, उठ चल। मत ना बे, सुते रहन देख ना। अबे उठ ना रे, मैडम आहे। मैडम आगे? अरे गुड्डू, तुमको घर में सूतने का टाइम नहीं मिलता क्या, हैं? स्कूल में आके सूत रहे हो? नहीं मैडम, नहीं, सुतत नहीं रहों। सूत नहीं रहे थे तो क्या कर रहे थे, हैं? नहीं मैडम, सुतत नहीं रहों। अउ गुरुत्वाकर्षण बल हे ना, ते मोर मुड़ी नीचे डहन खींच दे रहिसे। हाँ तो लइका लोग, तुम लोग का पेपर जो है ना, वो सिर्फ 4 दिन बाकी है, तो जिसको भी कोई डाउट होगा ना, तो पूछ लेना। मैडम, मोला एक ठन डाउट हे। हाँ ठीक है, पूछो गुड्डू, क्या डाउट है तुमको, हैं? मैडम, जैसे कि कोई प्रश्न नहीं बनत रही, तो कोनो जानत रही, तेल पूछ सकथन का? मतलब? एकर मतलब हे कि नकल मार सकथन का कहत मैडम? अरे गुड्डू, चुपचाप अपना तैयारी करके आना तुम, नकल वकल नहीं चलेगा, बता दी हूँ। मैडम, मैडम, एक ठन मोरो मन में डाउट हे। हाँ गुड्डू, पूछो, क्या डाउट है? मैडम, मैडम, पेपर के दिन बस्तर धर के आना हे धुन बिना बस्तर के? बस्तर धर के आ जाबे बे साले मिट्ठू, पेपर के बाद में तोर बाबू आके पढ़ाही। अरे गुड्डू, पेपर के दिन बस्तर लान के क्या करोगे, हैं? पुट्ठा को धर के लानना और पेन धर के लानना और सबको पढ़ के आना है। प्रिंसिपल सर आगे। Standard, good morning sir. अबे गोवर्धन, बहुत बदतमीज होवत हस ते आजकल। नहीं सर नहीं, मैं एको कन बदतमीज नहीं हों। जतकीच बेर स्टैंडर्ड गुड मॉर्निंग कहत रहेन नहीं, ओतकीच बेर मोर जम हंसी आगे सर। जात मैडम, ये सब झन के अटेंडेंस ला देख, काकर 75% से कम हे नी, ओमन ला परीक्षा में बैठेच ला नहीं देना। हाँ सर, देख रही हूँ। हाँ, त 4 दिन बाद तुहर मन के पेपर हे, बताओ काकर तैयारी हे तुहर मन के? ए टूरा मन कुछ तैयारी नहीं करे हे सर, अउ झगरा होवत रहे। अबे टूरा हो, तुमन ला नहीं पता हे का स्कूल में झगरा नहीं होय? हाँ सर, हाँ पता हे, पता हे। हाँ ले तो बता, काबर झगरा नहीं होय स्कूल में? का पता सर, पेपर के दिन काकर पीछू में बैठे लाग जाए, ओकरे सेतन झगरा नहीं करना चाहिए काकरो सर। चुप बे, भारी लफर लफर मारथस। ए टेबल में माढ़े तेल का कथे, ले त बता। ओला ग्लोबल गोब। ठीक से बोल बे, ठीक से बोल। ग्लोबल गोब। वाह रे साले बोल्डर मुंह आदमी, ओकर ले गोबर थोप कहि देना। अबे डोब, ते काबर लफ लफ मारत हस? तोला पूछे हूँ का? ले तो, चल तो ते बता, 1869 में का होय रहिस? 1869 में महात्मा गांधी के जन्म होय रहिस हे। हाँ, हाँ, ठीक हे बेटा, ते जानथस। अबे मिट्ठू, चल अब ते बता, 1872 में का होय रहिस? हाँ, हाँ, गुरुजी, महू जानथों। तब बता ना, जानथों कहिके काबर बोलत हस, बता। 1872 में ना, महात्मा गांधी 3 साल के होगे रहिस। साले सबो के सबो झन गधा हो तुमन ह, कुछु ल नी जानो। अउ 4 दिन के बाद पेपर हे, मोला तिही टेंशन हे, तुमन एको झन पास होहू घलो कि नी होहू। मैं हो जाहूँ गुरुजी, मैं हो जाहूँ। अच्छा, ले तो मंकी की स्पेलिंग बता तो। MONKEY। हाँ, ठीक हे, ठीक हे, तहू पास हो जाबे। तब मैं कहे गुरुजी, ओ त महू हो जाहूँ। अच्छा, ले दे ते बता, मंकी ल हिंदी में का कथे? बंदर कथे। अबे, पुस्तक ला देख के बतात हस नी? रुक बेटा, आत हूँ करा। नहीं सर, मैं पुस्तक ला देख के नहीं बोले हूँ, मैं तोर शकल ला देख के बोले हूँ। अच्छा, मतलब ते सब जानथस? हाँ सर, पूछ, बिंदास पूछ, तोला नी आत होही तेकरो उत्तर बता दूं मैं। अच्छा, त तोला ये बात के पता हे, पहिली हमर जो पूर्वज रिहिस ना, तेमन बंदर के प्रजाति के रिहिस हे। हाँ सर, वो तोर सकल देख के पता चलत हे। अबे साले, ढेर हुसियार बनथस। मोर पूर्वज भर बंदर प्रजाति के नी रिहिस हे, हम सब के पूर्वज जो हे ना, वो बंदर प्रजाति के रिहिस हे। नहीं सर नहीं, हमर परिवार तो शुरू से साहू परिवार वाला प्रजाति के रिहिस हे। अबे, ए बात ला मैं नी कहत हों, ए बात ला डार्विन कहे रिहिस हे। ओ डार्विन के ऐसी तैसी, हमर शुरू से साहू प्रजाति रिहिस हे, अउ साहू हेबे, अउ साहू रही।